ओम नमो भगवते वासुदेवाय। श्रीमद् भगवद गीता अथ गीतार तृतीय अध्याय कर्मयोग नामकम्। अर्जुन उवाच ओम जयसि चेत् कर्मणस्ते मता बुद्धिर्जनार्दन तत्किं कर्मणि घोरे मां नियोजयसि केशव। ओम विमिश्रणेव वाक्येन बुद्धिं महाशिव मे तदेकं वद निश्चित्य येन श्रेयः प्राप्नुयाम्। श्रीभगवानुवाच लोके हस्मिन् द्विविधा निष्ठा पुरा प्रोक्ता मया नघ। ज्ञानयोगेन साङ्ख्यानां कर्मयोगेन योगिनाम्। ओम न कर्मणामनारम्भन् निष्कर्मं पुरुषः स्नुते न च सन्न्यासनादेव सिद्धिं समधि आगच्छति। न हि कश्चित् क्षणमपि जातो तिष्ठत्य कर्मकृत्। कार्यते ज्यावसः कर्म सर्वोपकृतिर्जैर्गुणैः कर्मेन्द्रियाणि संयम्य यः आस्ते मनसा स्मरन्। ओम इन्द्रियार्थान् विमूढात्मा मिथ्याचारः स उच्यते। स्तेन्द्रियाणि मनसा नियम्य रवते अर्जुन। ओम कर्मेन्द्रियैः कर्मं युगमं असक्तः स विशिष्यते। नियतं कुरु कर्म त्वं कर्म ज्यायो कर्मणः। शरीरयात्रापि च तेन प्रसिद्धेद कर्मणः। ओम नमः भगवते वासुदेवाय। यज्ञार्थात् कर्म नान्यत्र लोकोऽयं कर्म बन्धनः। तदर्थं कर्म कौन्तेय मुक्तसङ्गः समाचर। ओम सह यज्ञः प्रजा सृष्ट्वा पुरोवाच प्रजापतिः अनेन प्रसविष्यद्धम् एष वोस्तिष्ठकामधुक्। ओम देवान् भावयतानेन ते देवा भावयन्तो भः। परस्परं भावयन्तोः श्रेयः परं व्यप्स्यथ। इष्टान् भोगान् हि वो देवा दर्शन्ते यज्ञभावितः। तद्दत्तान् प्रदायेभ्यो यो भुङ्क्तेस्तेन एव स। यज्ञाशिष्टाशिनोः सन्तो मुच्यन्ते सर्वकिल्बिषै। भुञ्जते ते त्वगं पापा ये पचन्त आत्मकारणात्। अन्नाद् भवन्ति भूतानि पर्जन्यदन्नसम्भवः। यज्ञाद् भवति पर्जन्यो यज्ञः कर्म समुद्भव। कर्मो ब्रह्मोद्भवं विद्धि ब्रह्माक्षर समुद्भवम्। तस्मात् सर्वगतं ब्रह्म नित्यं यज्ञे प्रतिष्ठितम् एवं प्रवर्तितं चक्रं नानुवर्तयति ह्य। ओम अघायोरिन्द्रियारामो मुखं पार्थ सजीवति। यस्तत्तरतिवेरेव सदात्मतृप्तश्च मानवः। ओम आत्मन्येव स सन्तुष्टस्तस्य कार्यं न विद्यते। नैव तस्य कृतेनार्थो न कृतेनेह कश्चन। ओम न तस्य सर्वभूतेषु कश्चिदर्थव्यपाश्रयः। तस्मात् सक्तो सततं कार्यं कर्म समाचर। आसक्तो ज्याचरन् कर्म परमाप्नोति पुरुषः। कर्मणैव हि संसिद्धिम् आस्थितो जनकादयः। लोकसङ्ग्रहमेवापि संपश्यन् कर्तुमर्हसि। ओम यत् यदाचरति श्रेष्ठतत्तो देवेतरो जनः स यत् प्रमाणं कुरुते लोकस्तत् अनुवर्तते। न मे पार्थस्ति कर्तव्यं त्रिषु लोकेषु किञ्चन। नानावप्तमवप्तव्यं वर्तयेव च कर्मणि। यदि ज्याहं न वर्तेयं जातो कर्मण्यतन्द्रितः। मम वर्त्मानुवर्तन्ते मनुष्यपार्थो सर्वशः। उत्सीदेयुरिमे लोका न कुर्यं कर्म चेदहम्। शङ्करस्य च कर्तस्य मुपहन्यामि माः प्रजाः। सक्त्वा कर्मण्य विद्वांसो याता कुर्वन्ति भारत। कुर्याद् विद्वानस्तथा शक्त चिकीर्षुर्लोकसङ्ग्रहम्। ओम न बुद्धिभेदं जनयद् अज्ञानं कर्म सङ्गिनं। जोषयेत् सर्वकर्माणि विद्वानोक्तो समाचरन्। प्रकृते क्रियमाणानि गुणैः कर्माणि सर्वशः। अहंकार विमूढात्मा कर्ताहमीति मन्यते। ओम नमः भगवते वासुदेवाय। ओम तत्त्ववित्तो महाबाहु गुणकर्मा विभागयोः। गुणागुणेषु वर्तन्तो इति मत्वा न सज्जते। ओम प्रकृतेर्गुणसम्मूढः सज्जन्ते गुणकर्मसु। तान् कृष्ण विदुमन्दत् कृष्ण भिन्न विचालयेत्। मयि सर्वाणि कर्माणि संन्यस्यादात्मचेतसा। ओम निराशीर्निर्मम भूत्वा युद्धस्व विगतो जरः।
ये मे मतमिदं नित्यं मनुतिष्ठन्ति मानवः सद्दवन्तु हनुष्यन्तु मुच्यन्ते तेऽपि कर्मभिः। ॐ न ॐ ये तदिव्यसूयस्तु नानुतिष्ठन्ति मे मतम् ॐ सर्वज्ञानविमूढस्तान् विद्धि नष्टान् चेतसः सदृशं षष्ठते स्वस्यः प्रकृतिर्जानवानपि। ॐ प्रकृतिं यान्ति भूतानि निग्रह किं करिष्यति इन्द्रियस्यार्थे रागद्वेषो विवस्थितौ तैर्नो वशमागच्छेत् तो जेषु परिपन्थिनौ श्रेयन् साधर्मो विगुणः परो धर्मात् सुनुष्ठितात् स्वधर्मे निधनं श्रेयो परो धर्म भयावहः। अर्जुनाय वाच ॐ अथो केन प्रयुक्तोऽयं पापं चरति पुरुष अनिच्छन्नपि वाञ्छेय बलादीपनियोजितः। श्रीभगवानुवाच ॐ कामो एष क्रोधो एष रजोगुणसमुद्भवः महाशान महापाप्मा विद्युनैमिह वैरिणं धूमेन व्रियते वह्निर्यथादर्शमलेन च यतोल्लेनावृतो गर्भोस्तथा तेनेदमवृतम् आवृतं ज्ञानमेतेन ज्ञानेन नित्यवैरिणा कामरूपेण कौन्तेय दुष्पूरणानेन च इन्द्रियाणि मनोबुद्धिर्साधिष्ठानमुच्यते। ओमेतर्विमोहयत्येषे ज्ञानम् आवृतदेहिनं तस्मात् त्वमिन्द्रियाद्यौ नियम्य भरतर्षभ पाप्नानं प्रजहिज्येन ज्ञानविज्ञाननाशनम् इन्द्रियाणि परन्नहुरिन्द्रियेभ्यो परं मनः मनुषस्तु परा बुद्धिर्यो बुद्धेः परतस्तु स एवं बुद्धे परं बुद्धा संस्तभ्यात्मनात्मना जहि शत्रुं महाबाहुं कामरूपं दुराशदम्। ओमिति श्रीमहाभारते शतसहस्रायां संहितायां वैयासिकां भीष्मपर्वाणि श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे कर्मयोगनामकं तृतीयोऽध्याय समाप्तम्। ॐ यदस्करां परिभ्रष्टां मात्रहीनां च यद्भवेत् पूर्णं भवत् तत्सर्व तत्प्रसाद जनार्दनं। जय गीता जय गीता जय गीता। तृतीय अध्यायेर सार संक्षेप। गीतार तृतीय अध्याय हलो कर्मयोग। श्री भगवान अर्जुन के बोलছেন, हे पार्थ कर्मयोग अवलम्बन करो। তুমি যদি কর্মবিহীন হও তবে তোমার শরীর যাত্রাও নির্বাহ হবে না। তোমার দেহের শ্বাস প্রশ্বাস আপনা আপনি হচ্ছে, তাতে তুমি বাধা দিতে পারছো না। হে পার্থ তুমি ক্ষত্রিয়, যুদ্ধ করাই তোমার ধর্ম। উত্তরে অর্জুন বলিলেন, তৃতীয় অধ্যায়ে কর্মযোগ লয়ে শুনো হে অর্জুন কথা। তৃতীয় অধ্যায়ে কর্মযোগ লয়ে শুনো হে অর্জুন কথা। শুনো হে অর্জুন কথা, শুনো হে অর্জুন কথা। কর্ম কাকে বলে, জ্ঞানী কাকে বলে, আমাকে বুঝায়ে দাও। কর্ম কাকে বলে, জ্ঞান কাকে বলে, আমাকে বুঝায়ে দাও। হে প্রভু, তোমার উত্তর শুনিবার জন্য আমার চিত্ত বড়ই ব্যাকুল হইয়াছে। আমাকে আশার বাণী শোনাও প্রভু। প্রাণের কৃষ্ণ আমার, যে পথে আমার
মঙ্গল হইবে সে পটটি দেখায় দাও। যে পথে আমার মঙ্গল হইবে সে পথটি দেখায় দাও। তখন শ্রীকৃষ্ণ বলিলেন, হে অর্জুন, জ্ঞানীদের জ্ঞান এবং কর্মীদের কর্ম দুটি অতি উত্তম, তবে এক একজনের এক একটিতে অধিকার। তাই অর্জুন আবার বলছেন, নিষ্কাম কাকে বলে, সকাম কাকে বলে, আমাকে বুঝায় দাও। প্রাণের কৃষ্ণ আমার, এ দুটি কথা জিজ্ঞাসিল পার্থ, শ্রীকৃষ্ণ বুঝায় বলে। ভগবান শ্রীকৃষ্ণ বলিলেন, কামনা বাসনা ত্যাগ করিয়া কর্মফল ভগবানে অর্পণ করিয়া যে কর্ম করা হয় তাকেই নিষ্কাম কর্ম বলে। ভগবান অর্জুনকে আরও বললেন, এই প্রাণ কর্মকেই সদ্গুরু কর্তৃক সংশোধন করে তার গতি ঠিক করে নিলেই প্রাণায়াম হয়। হে পার্থ, এই প্রাণায়াম হতে জ্ঞান যোগের অধিকারী হও। যিনি এইরূপ যোগযুক্ত তিনি অচিরেই ব্রহ্মপ্রাপ্ত হন। অর্জুন বললেন, মানুষ পাপ করে কেন, তার পাপের অর্থই বা কি, তা আমাকে স্পষ্ট করে বলো প্রভু। ভগবান শ্রীকৃষ্ণ উত্তরে বললেন, হে পার্থ, কাম ও ক্রোধ দুটি হচ্ছে দুর্জয় রিপু। রজগুণ হইতে তাদের উৎপত্তি। কাম হলো জ্ঞানের চিরশত্রু, ইহা জ্ঞানীর জ্ঞানকে ঢাকিয়ে রাখে। মন বুদ্ধি ইন্দ্রিয় ইহারা কামনার স্থান। হে অর্জুন, আগে ইন্দ্রিয় সংযত করো, তবেই কামকে জয় করিতে পারিবে, এই মোক্ষ লাভ হইবে। তাই ভক্তরা গেয়ে ওঠে, কি আছে আমার পূজার উপচার, কি দিয়ে পুজিব বলো। কি আছে আমার পূজার উপাচার, কি দিয়ে পুজিব বলো। আমার যা ছিল সম্বল নয়নের জল, তাহাও তো শুকিয়ে গেল। মৃদঙ্গ মন্দিরায় আজি যতে কো বাজনা, প্রভুর করুণা ছাড়া বাজে না বাজে না। এবার জয় জোয়ারে করো সবে পূজার আয়োজন। এবার মনের বাঞ্ছা পূর্ণকারী স্বয়ং নারায়ণ। এবার মনের বাঞ্ছা পূর্ণকারী স্বয়ং নারায়ণ।